शाह अब्दुल लतीफ़ बिटाई रहमतुल्लाह फरमाइन था, हाय हाय वय हाय मन में महबूबन जी, जेरा जोश जलाया बुकिन बरी भाय, पसो मच मथाय जे विसा न विसहो, कांडिन टांडिन बाबरिन पचा मर पेई, जेरा जिगर बुकियूं सीखुन में टेई, वेजनियूं वेई थी विहणे सजणे, सरजो सन्यो सजणे ॿीहर बाण भरे, छिमकियो सो छो हमा कड़ कड़ कान करे, जेरा जिगर बुकियूं लंघी पियो परे, लॻो जीव जड़े ताणिया तीर न निकिरे, पुछ पतंगन खे संदियूं खावण ख़बरूं, आणियूं विझन आग में जीव पंहिंजो जी, जेरे जिनिन जे लॻा नेज़ा नी, पतंग चाई पाण खे त अची आग उझाए, पचण घणा पचाया तूं पचण खे पचाए, वाक़िफ़ थी विसाए आग न ॾिजे आम खे, पतंग चाई पाण खे पसी मच ममोट, सहाय सुपरीअ जी घिड़त थिए घोट, अञा तूं अरोट खोरी ख़बर न लहीं।